जामाय शापाय आजो आजी संसारान कुशाल जियेली देवाचेर बावाट दवरून रोजार मागणे करून रोचणार देवाक भियेली हातांनी बांयचे ओडून काडून नितळ शीतळ उदक पियेली शेतान वतान करून काम दर्यात देगेर वारून घाम शेतांनी कोडी जेवली तेन्ना नासली मोटोरां चलोन भोंवताली शारां कुशालतांनी सारलीं वरां चुट्टांची नोळ्याची गारां एका घरान माय बाय स सात पोरां थोड्या घरांक तेन्ना नासलीं दारां नासले दुडवांचे दाव वाटीक एक सँडवीच पुलाव आसत तर काजारां नासले दुडवांचे दाव वाटीक एक सँडवीच पुलाव आसत तर काजारां आयचो मुनीस बोल्ला गोरवान भोंवता पदवेन व्हडपणान वरां जातीचे मानता आचार वचत तुय भ्रश्टाचार देवान घडलेल्या संवसारान फुकट जिवीत तुका दिला उपकार ताचे आठोय रोजारान संसार ओडटा तुका उजान मनशा स्वर्गा राजान इनाम दवरला रोचणारान नोसायेची तोपून कुसां नागोयलीं बाटां बेसां आदल्यांनी कुशाल सारलीं वर्सां नासलीं वचलीं दुयेसां लॉकडावन काजारां तियात्र सिनेमा फेस्तां उक्तेपणी विगोर्जांनी जायना मिसां फुडें कितें जायत कोण नोकोत कोरोनाचें मेवना तर वोकोत मारेकार फुडलीं वर्सां फुडें कितें जायत कोण नोकोत कोरोनाचें मेवना तर वोकोत मारेकार फुडलीं वर्सां उतरांचो आमच्या समजूत काडा ओरी चितना मोना नाडा दुस्मानकायेची दोरां तोडा व्हडपण पदवी सोडा मोडलेले गोरा बेगोडा भुरग्यांक धर्मीक वावराक धाडा क्रिस्तांव धर्माचे कायदे पाडा पातोक तुमचे रोडा देवाक पांये पोडा तोच पयस कोत्तलो ही पिडा मनशा
तुका म्हाका लिसांव पातका वरवीं भोगताय पेसां संवसाराच्या माथ्यार बसला कोरोना भिरांकूल नासा जियेतेल्यांक दुनिया दी भलायकी मेलेल्यांक फावो खुरसाल वसाव मोन्ना जाली साबार देवा वो वायरस कोर काबार घालून तुजे कुरपेचें बेसांव तुवें रोचलेल्या रोजणाचेर सोबीत संवसाराचेर घाल तुजे कुरपेचें बेसांव